गुरुर् ब्रह्मा, गुरुर् विष्णु, गुरुर्देव महेश्वर, गुरु साक्षात परब्रह्म, तस्मै नमः। अलंक पुण्य भूमि पवित्र, तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र। गोपाल कृष्ण भगवान की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। महातपस्वी रामराव महाराज की जय। पवन सुत हनुमान की जय। संत काळू बाबा की जय। संत रामसिंग बाबा की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। रामो राम सीता रोमा। ए वा, वा, वा। हे रामे राम राजा रामे। हे राम सीता राम। हे राम, हे राम राजा राम। हे रामो राम सीता रोमा। बोल, बोल। हे रामे राम राजा रामे। राम, राम राजा राम। हा। हे राम, हे राम सीता राम। तीनो सगती हनुमालेला। ए बोल भाई, ए बोल। लायो लावेती पाळव डाले। राम, राम सीता राम। हे राम, हे राम राजा राम। वालिया भजो तो तारे लामेला। ए वा भाई वा। उतार गो सुदामारो जीवले राम। हे राम, हे राम सीता राम। हे राम, हे राम राजा राम। काई सगती तारे नामेमा। बोल, बोल। उतर गे पाषाण पाणीमा जाले। राम, हे राम सीता राम। हे राम, राम राजा राम। आला ईश्वर तेरो रे नाम। ए बोल, बोल। सबको संपत्ति दे भगवान। ए वा। सारी जग गाव तारो नामे। हे राम, हे राम राजा राम। हे राम, हे राम सीता राम। हे पंडित बणो जगेमा भिकारी भगवान। ए वा भाई वा, भाई वा। लाखोपती खारो घीयेती चुरले। हे राम, हे राम राजा राम। हे राम, राम राजा राम। आओ हो हो गोपाल कृष्ण भगवान की जय। आजो, आजो रे काळू बाबा मांडवाती, आजो रे होया। ब्रह्मचारी बलायो एक। अरे आए वा। ए सुगे दुगेरी गोरूरी खबर ले लो। बायो बाया, बायो ब्रह्मचारी बलायो एक, अरे आए वा। करू सेवालाल जू हाक माराचा। हावनी। जू मारे काळू बाबान हाक मारो जू। हाक मारणू। हे प्रभु, मार जे टुकारी तार कानेप जर पडगी विये। हावनी। तो थोडा बहुत तरी असर पडो विये तार कानेप। हावा। तो मार समाजेप लक्ष दे दे, लक्ष। दे। करताणी दी शब्द गणनायकन हाक मारन आगेर कार्यक्रम सुरुवात करेरो, सुरुवात। करेरो। जय मंगल गण गाऊ रे लयघा। जय मंगल। ए जय मंगल गण। ए जय मंगल गण। ए बोल रे। सीडा छोडन बुडेला भेटो रे। ए जय मंगल गण। ए बाप बेटाल दिनो तो संदेश। बोल, बोल, बोल। कळगो बेटाल वागो रे खास। वा, वा, वा। सेमळ पतेरी ज्योती बणाऊ रे। ए जय मंगल गण। आओ, करताणी आपण गणनायकन हाक मारे, पण गणनायकन मान मळोच का पोथी पुराण सारी शास्त्र 18 पुराण पेलो मान पेलो। मान। दशरथ नानक्या छोरा ये बापूरो, ओर सामती 50 रुपया देमावच, बेटी बद्दल धन्यवाद, धन्यवाद। हाव। सुंदर सिंह बदाले चिंतागुड़ा, ये हमारे बापू सामती सुद्धा 51 रुपया देमावच, बेटी बद्दल धन्यवाद, धन्यवाद। बेस एवढी। बदाले श्रावण भाऊ, ये हमारे भिया सामती सुद्धा 21 रुपया देमावच, बेटी बद्दल धन्यवाद, धन्यवाद। हाव, चालू विषय सुरुवात छ। राठोड प्रेम सिंह, हारकापुर रहिवासी, ये हमारे भाऊ सामती सुद्धा 51 रुपया देमावच, बेटी बद्दल धन्यवाद, धन्यवाद। आडे जिलंधर सीताराम संगम सन्नप, हा, ये बापू सामती सुद्धा 51 रुपया देमावच, बेटी बद्दल धन्यवाद, धन्यवाद। आडे गणेश डुंगरगाम, ये बापू सामती सुद्धा 21 रुपया देमावच, बेटी बद्दल धन्यवाद, धन्यवाद। लावड्या सामलाल, रेवाळो तारलापाड, ये बापूरो नानक्या भेलोय, ओर सामती सुद्धा 101 रुपया देमावच, बेटी बद्दल धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया, जेता भाया आशीर्वाद। चालू कार्यक्रमेन सुरुवात। चालू विषय सुरुवात। तो प्यारे सज्जनो, चार दनेर जिंदगी छ। हाव। कोई आये छ। हाव। कोई आयवाळ छ। वा। आणि कोई जायवाळ छ। हावनी। ई कोई नवीन वात छेनी। हा। ई सेनच मालम छ। हाव। एक दन जलमणो आणि एक दन चले जाणो, चले जाणो। छेनी काया कुडीरो भरोसो रे मालक्या। ए वा वा। ए करणी करताणी जाणो। छेनी काया कुडीरो भरोसो रे मानक्या। ए करणी करताणी जाणो रे। आयको भजन। राठोड लालू कारभारी, ये हमारे बापू सामती सुद्धा 21 रुपया देमावत बेटी बद्दल धन्यवाद, धन्यवाद। हाव। काय को भजन? छेनी काया कुडीरो भरोसो, छेनी काया कुडीरो भरोसो रे मनक्या, करणी करताणी जाणो रे मनक्या, करणी करताणी जाणो। वा, वा। ये कुडीरो भरोसो छेनी रे। छेनी, छेनी। धर्म। हावा। 100 साल बच्यू, 80 साल बच्यू, 90 साल बच्यू केरेचा। पण कुडीरो भरोसो छेनी, भरोसो। छेनी। कुणसो दन आवच को कसो, हा। अन जीवडारो छेनी भरोसो, छेनी। भरोसो। पण मनक्या विद्वान वेन आयेचा, हा। विद्वान बणन जावा, विद्वान बणन। जाहीर। ई मनक्या विद्वान छ रे, ई मनक्या विद्वान छ रे। अय्यन काळो झाला, सुधो वागो झाला, अली तो मनक्या बणन हाई। ई मनक्या विद्वान छ रे, ई मनक्या गुणवान छ रे। अय्यन काळो झाला, सुधो वागो झाला, अली तो मनक्या बणन हाई। ए खायेरो कळ ना बोलेरो कळ। ए वा भाई। ए वागेरो कळ ना चालेरो कळ। बोल, बोल, बोल। एरे कन अलग अलग कला छ रे, ई मनक्या। गुणवान छ रे, ई मनक्या विद्वान छ रे। अय्यन काळो झाला, सुधो वागो झाला, अली तो मनक्या बणन। ए नाटक रणमाळो रणारथाई। वा, वा, वा। ए सोच समजन रेणू लागत जागे माई। बोल, बोल। हे अशी कीर्ती करत चालो जाई सारे। ई मनक्या गुणवान छ रे, ई मनक्या विद्वान छ रे। अय्यन काळो झाला, सुधो वागो झाला, अली तो मनक्या बणन हाय। ए जलम मळो जर भारी वेला रो। ए वा भाई वा भाई वा। ए फूक पगार नया ग मेले रो। वा, वा, वा। असो साधू संतेरो केळो छ रे। ई मनक्या विद्वान छ रे, ई मनक्या गुणवान छ रे। अय्यन काळो झाला, सुधो वागो झाला, अली तो मनक्या बणन हाय। आओ, काय को भजन? ई मनक्या विद्वान छ रे, ई मनक्या विद्वान छ रे, अय्यन काळो झाला, सुधो वागो झाला, अली तो मनक्या बणन हाय। पछी मनक्यानच कळत रे सेवा ते। हाव। ये तो भजन बोल रेच। कोणचं? मनक्या बेटेच नी। हाव नी। मनक्यानच भजन कळत नी। हा। काय डुकरीन भजन कळच काय? काय को? काय कुत्रीन कळच काय? काय को? काय सांबरीन कळच काय? काय को? भरोर के शेवटी सुरीत मंद आगो तो एवढी बडगालेन दबावाचा आपण। वा वा, से मनक्यानच कळच। से मनक्यान कळच रे। हाव नी। तरी मनक्या चुकतो हिंडरो, चुकतो। हिंडरो। आज हमार झिलकरी उदून कोम। काय आपणे बलायत भाम को होत। आओ, आओ, एवढी केताणी। माने आलमपल्ली साहेब। हाव। तो पिसा कतरा दे रे कलाक। वा। म पिसा मिसा काई देरे कोनी बा। हाव नी। जो सगा सणे सामती आरे जो ओडी आपण धडुंदार महाराज, ताडी हातनूर सामे ओ महाराज आरे जो हुंदुर हिसाबे म आपणेन बलारेच मको। हम आवानी कला। तो ठीक छे बा मको। तो हमारो आडे सखाराम फुफा छे, ऊ के लागो, हनु हनु नमंत्र आया, आपणेन जाणू लागो, ठीक छे बा जावा। हाव नी, जाणू लागच। पिसा केर पुरे का आपणेन पुरेवाळ छे रे। पुरे नी, पिसा पिसा करते पिसे वेन चले गे। पिसे वेन वडन चलेगी। हाव। तो म वाईपेट फकीर नाईक तंडा। हाव। लबानेरो छोरा छू। आजी। फकीर नाईक तंडा रहिवासी छू। वा, वा। हमारो तांडेरो। हाव। तारासिंग नाईक राठोड कारभारी। हाव। ये हमारे बापू, हमारो मदन बापू, हा। ये भी कच, तू जातो जो गामो गाम, पण केनी अवघड मत बोलतो जो। हा, अवघड बोलीस तो देख क लागो। हाव। हा। अवघड बोलेर छेनी क लागो। लोक बरोबर छेनी क लागो। लोक बराबर छेनी। हाव। हा, समाज बदल पडगो छ। पडगो छ। जो पण काहीतरी सुंदर गायन करणार, जो गायन करल। तो म एक दन हमार झिलकरी लेलेन हनु चलगो ओडी हमार गौरापुरे साम। हाव। अब हमार साम बालाजी जान आये म्हणजे भंडारो करच, प्रसाद। हाव। प्रसाद कसेरो करच? कसेरो? तमेन केनी मालम छेनी, केनी मालम बी छेनी। केन वता दा। मालपोया, भात आणि झोळ। हाव। करणूई लगेने। करणूई लगच। हा। अब हमेन बला दिने ज्ञानेश्वर के लागो, तार मंडळ लेताणी आजो, हम बालाजी जान आयेचा। हा। रात भर आताणी 1-1.5 घंटा प्रोग्राम चलाव के लागो। हाव नी। सवार परभाती चले जाओ। तमार तम घरेन। अब मंडळ लेन चलो गो। हाव। अब चलो गो। हाव रे। से लोग खाल दे। खाल दे, खाल दे। वो खायर बाद में हमार नंबर लागो। लागो। हमार छोरा कदी वे तो मंडळ ले आणू, जेवण कर लेणू, जेर बाद में भजन बोलणू भा क लाग। हाव, हाव। ठीक छे बा, मको आरोच। आरोच, आरोच। अब जेवणेन बेस गे। हा। पत्राळ नाक दिने। हाव। पत्राळे लार धान आवगो। हा। धाने लार मालपुए आवगे। वा। मालपुआ लार झोळ आवगो। हाव नी। अब एक झिलकरी झोळ असल तू जन्मेती खादोच कोनी काय। ओन मालमच छे। मालमच छेनी बेटा नोन। हाव। दसे का आज खायन किदो। हाव। अन ओन लागो टेस्ट। वा। काई बढ़िया लागरो भाऊ क लागो झोळ। खादो बिचारो। ओ म आगडीच कोल। हाव। झोळ देर मिठोच लागच। खाये ना। ओ पटेवाळेनच पटच। सेन पटेनी। सेन पटेनी मको। पटगो जेनच पटगो। ए मार मिशीनेन काई प्रॉब्लेमच छेनी क लाग। हा, टन टन छ क लाग, टन टन छ क लाग। म से जिरालू चु क लाग। हावनी। मको खो भा मको। खो, तार मिशीन तेज वे तो म कसेन मत कू। कसेन मन पाप। रटान खाल दो। हा। रटान खायर बाद में हम उठे। हा। उठेर बाद में जसे की एवढी एवढी झाड झुड करन लगेच बलाय। हाव। हमार छोरा कदी वेस तो टेजे बांधून भजन बोलनू भा क लाग। हाव। एवढी भजन बोलेन बलाय रो। हाव। अन ओडी पेटेम दुखेर एक वेगो। दोई रोक जमन आवगो मेळ। महाराज क लागो। हावनी। झोळ तो गडबड कररोच। तू आंग निकळ, म होटो जाणार चु क लाग। मग तो आगडीच को म। हाव। समाळन खो। हावनी। झोळ काय सेन मालम रेली। सेन मालम रेनी, मालम छ, जेन मालम छ। जेन मालम छ ओन जिरच मको। जिरच। तू को मको मार मिशीन तेज छ। हाव। अन आपको का हनु करो जी मको। का? कोनी कोनी क लागो, एक वणा तरी संडासेन जाणू लागच क लाग। हाव। ठीक छे बा मको जो। हाव। म जराक वणा ब्रेक करू छू मको, तू जान ठीक है। हाव। अब गो तो गो, वो तांडे मा एकच मारवाडी दकान र। वो मारवाडी दकानेसी गो। हा। वो तो संडास बेस दिनो। अन ठीक है। हाव। अब वो तांडेवाळा भजनेन बलाय तो बलायो, मारवाडीती झगडो लगाली। वा, अब वा। परभाती आतानी मारवाडी दकान खोलो। हाव। अब ओन सेंट आई पाकती ती। वा। ये पाकती म क लागो, ये रात भंडारो किदे क लागो। हा। अन मार दकाने बातानी काम करगे क लाग। हावनी। पण मारवाडी हुशार रे बेटा। हुशार है तो। असो मातो लगायो, इंदुरोज गोबर इंदुरोज हातेती पडाव क लागो आप। वा, वा। मारवाडी जा चाप्टर रच रे। नमणू कोनी। वो काय किदो, दी उदबत्ती सळगा दिनो। अन दसे कुकून हळद लेतानी वो गोबरे छणक दिनो। हाव। अब छणकेर बाद में परभातीती लोक डब्बो भरन निकळे। निकळे। अब वो तो उदबत्ती सळग री। सळग री। ये तो आपोआप कुणसो देव आवगे भा क लागो। कुणसो देव निकळोच भा क लागो। मारवाडी साम टुकारी मारे। हाव। जय राम जी की भगवान, जय राम जी की नहीं क लागो। हाँ। मेरे को बोलने की कुछ जरूरत नहीं है क लागो, साक्षात राम जी आ गया क लागो। हाव। बापू मरे रे, साक्षात आ गया। ओज पूछरे ते कलागो, ये कैका उदबत्ती लगाए तुम? हाँ। अरे कैका नहीं कलागो, शंकर भगवान आ गए कलागो, तुम तिरुपति बालाजी जाके आए, हाँ। रात भर तुम भजन गाए, रात भर में आके हाजर हो गए, हाजर हो गए। पर इसको क्या करना कलागो? कुछ भी नहीं करना कलागो, एक एक पन्नी मेरे से 1 रुपए से देना, हाँ। एक पन्नी लेना, वो पन्नी में डाल के घर को लेके जाना, घर को लेके जाना। तो मारवाड़ीन कनाई नमणू कोनी, नमणू कोनी। ई मनक्या विद्वान छ रे, ई मनक्या गुणवान छ रे। येन कळो जना, सुदो वागो जना, आणि तो मनक्या बणना। ए हौस्या माळो जरा थोडा दलेरो। बोल, बोल, बोल। ए जगे माई मीठो बोलल जायरो। वा भाई वा। ए पामणो बणा चालो जाई सारे। ई मनक्या विद्वान छ रे, ई मनक्या गुणवान छ रे। येन कळो जना, सुदो वागो जना, आणि तो मनक्या बणना। ए ही बणायो बंगला, बणायो रमाड़ी। बोल, बोल, बोल। ए बणायो बुलेट गाड़ी रे, ई मनक्या विद्वान छ रे, ई मनक्या गुणवान छ रे। येन कळो जना, सुदो वागो जना, आणि तो मनक्या बणना। ई बणायो रेडू, बणायो मोबाईल। ए बोल, बोल, बोल। ए बणायो रयवाई रे। ई मनक्या गुणवान छ रे, ई मनक्या विद्वान छ रे। येन कळो जना, सुदो वागो जना, आणि तो मनक्या बणना। आओ, ई बणायो मोबाईल, ई बणायो बुलेट गाड़ी रे, बणायो रेवाईल। हा। अरे रेलवाई बणायो तो बणायो। हा। आदिलाबादेती नांदेड निकळी रेलवाई। हाव। तो किनोटे लगू जान फुल वेगी। हाव। फुल डब्बा, लारेर खाली दी डब्बा भी सिल्लक वेते। वा रे वा। वो भी किनोटेम जान फुल वेगे। फुल वेगे। पण वो माई दी बिगाड़िया आये। हा। ये डब्बेन ठालो कुकरनु मातो लगा लिदे बेटा। वा रे वा। काई छेनी, माई धरसे। हा। अन मराठी माई खपकाये। वा रे वा। साप आला, साप आला के। के। साप आला, साप आला केते बराबर तो लारे डब्बे माई पूरा आंगे डब्बाम चलेगे। चलेगे आंग। हा, दी रेगे। दीज रेगे डब्बे माई। अब विचार करलिदे, अब काई वाते टेन्शनच छेई कलागो आपणेल। हाव। तू एवढी ती सोजो, म एवढी ती सोजावचू। सारी डबो खाली छ आपणे पुरता। फुल एन्जॉय करते जावा कलाग। वा रे वा। अब फुल एन्जॉय कररे लार। हा। अन मुण्यांगती पीटी चलो आरो, चेकिंग करतो। मुण्यांगेती आरो। मुण्यांगे तो डब्बा चेकिंग करते आरो। आरो। अब मुण्यांगे डब्बा करतो, करतो, करतो आयो। आवगो। लास्टेर शेवटेर डब्बा रेगो। रेगो। अन वो मुण्यांगे डब्बार मनक्या केलाग। काई? पीटी सार कलागो। हा। सगळ्या डब्यामध्ये तुम्ही चेकिंग करा। हा। पण मागलच्या डब्यामध्ये नको जाऊ भा कलाग। वा रे वा। कशाला कलागो? हा। लईच मोठा साप हाय कलागो। हा। तिथं साप हाय म्हणून आम्ही पुढच्या डब्यात आले, पुढच्या डब्यात आले। तो एक एक असे चाटू वेगे, चाटू। वेगे। तो जन्म अतरा सुंदर दे मेलोच भगवान। वा रे। अरे आपण लगार विये तो केरी घरे माई। हा। बाग लगावा। हाव। पण केरी घरे मा आग लगार गरज छेनी, गरज। छेनी। ई जीवन अनमोलेरो, ई बंगला, ई बंगला थोडा झालेरो रा। बोल, बोल, बोल। ई जीवन अनमोल रो रे, ई बंगला, ई बंगला थोडा झालेरो रे। ई जीवन अनमोलेरो, ई बंगला, ई बंगला थोडा झालेरो। ई जीवन अनमोल। माळो सार भारी वेला रो। बोल, बोल, बोल। ए समय जादा छेनी थोडा दनेरो। वा, वा, वा। साधु संतेरी वात ध्यानेम ले रो, ई बंगला। ई बंगला या ना मोले रो रे। ई जीवना या ना मोले रो, ई बंगला, ई बंगला। आओ, काई को भजन? ई जीवना या ना मोले रो, ई बंगला, ई बंगला थोडा दनेरो रे। दिगंबर महाराज, गंगापूर। हाव, आपण भी समय टाइम न ज्यादा लेता, सेन टाइम देणु लागच। आजो, आजो रे भाया बोरादी, आजो रे सेवा होया, भाया हो। ए गोरो रूप रे गोरू काई जलम लीधो रे सेवा होया, भाया हो। ए समाजे सारू एक वाळा पामणो आजो रे होया भाया, भाया हो। ब्रह्मचारी बनायो एक अरे। ए यार जी, हे मारी लफर जी, थारी रे हो। आजो रे बामण होया, भाया हो ब्रह्मचारी बनायो। अरे। आओ, गोपाल कृष्ण भगवान की जय। या रामचंद्र भगवान की जय। जय सेवालाल, जय बाबालाल, जय जेतालाल, जय महान तपस्वी। अब हमारो हरिभक्त पारायण डिगा महाराज वेळ लगातार टेजे पाणू करतानी अशी।